हेलो दादा गुट्ठर, होरमारिन जोहार, एंग्है तरती गे जम्मे जम्मे, और एन जयप्रकाश उराँव, होरमारिन निमारिन एंग्है चैनल नू स्वागत नन्दन ले। और अक्कुन ता मौसम बढ़िया एकदम दोपहर मंजा केरा, ठंडा मंजा केरा। अब इजुगु एरा, एन इजुगु तरती केरकचकन शहर तरा इन्ना कुद्दा, अतरते बरचका रअदन, इदा हेलमेट गुट्ठी लगाए हुआ केरके, और झूला गुट्ठी एन्दरा हूँ चेंज नंजकादन, अन्नेम रअदन अक्कुन। ईस एंग्है ख़द्दस कोघा वाला सकदस बाबूस, और ओन्टा मया दादा खटिया नू मिठाई मोख़ा लगी दादा इजुगु हेलमेट गही ख़ोख़ा तरा, और पकुड़ अंदर केंचकन अक्कुन अदिन मोख़ा लगी। ओन्टा दादा छोटका गुतियस कमआ लगदस साइकिल, मिस्त्री बना लगदस ले, आस अपना काम ननालदस, और अक्कुन बिस्सिम पहाड़ ती लग्गा रअदस कमआ ले, है मला। और एम्है तरा इदा मुरुख सुगा गुट्ठी चीख़ा कुद्दी, उबरा गने उक्की, और इदा एम्है दोय इसुंग पीख़ा ले इदा दाली, एकदम चुन लिमन। इधर एरा दोय दाली, इदी की दोय दाली, इदिन नोड़र की इन्ना दरा अरदसका रअनर इदिन, और इदिन दरा ली मला, इदिन पीख़ार की इसुंग मोख़नर मला, एकदम गाढ़े गाढ़े चप्पा चप्पा इसुंग उरखी एकदम पूरा, हाँ मला। और इदिन पीख़तार की बड्डी बढ़िया लगी इसुंग मोख़ा गे, तो एम्है तरा पीख़ा लगदम, इद एंग्है पुना एड़पा हको, और ओन्टा पच्चा एड़पा और रई एम्है अजगु, तो अजगु रआ लगदम एम, और एंग्है कुक्कु नू चिलगा लग्गा लगी पेन मंजा केरा का, एरा तो हरो। इथरी, एरा तो। ओहो, चुट्टी पोंडा लगी ने। छोटे छोटे पटरू ख़द्द लेला लेला इदा। केते सुंदर सुंदर। माय तो मिठाई मोख़ी ख़ने एड़ा दीरी। मिठाई मोख़ी ख़ने एड़ा दीरी। हाँ, इजुगु छोटे छोटे कोकरो भी एम्है रई इदा इजुगु, और इदा इजुगु, हाँ मला। और आद एन्दरा एन्दरा केबरआ लगी, बाचकन कोकरो ख़ने। और इज्जो ओन्टा चहकी ख़ेर एम्है तरा रई, चहकी ख़ेर। आद अज्जु हलन नना लगी ख़ेस्से नू। ख़ेस्सन मोख़दी का कोय? आ? इजुगु बरा, निंगन मेन्दन अक्कुन। बड़े हरामी नंदिन इजुगु नीन। तो अजुगु ख़ेस्से नू कोरआ कोरआ बड़ा एन्दरा मन्दरा मोख़ा कुद्दी पेसा पेसा। तो अक्कुन एम बीड़ी पुत्तने वाला रई अजुगु एरा। औंदा कोगा बीड़ी मंजा केरा। और इजुगु एम्है बाँस तरा गुट्ठी इद्दगा रई पूरा बग्गे बग्गे। एम्है तूसा ले खुटा गड़चका रई अम्मुन इन्दम इत्तरू। हाँ। और इज्जो एरा पूरा तूसा एम्है इसकन तूसा रई एन्ने मोट मोट कंक पटचका रअदम। एसरो गुट्ठी आलर निंदोर गुट्ठी बअर की। और इजुगु एमरना गुट्ठी लिए अम्मु गुट्ठी निंदिचका रई पूरा व्यवस्था रई, हुरमी फीता गुट्ठी लग्गी रई। और फिर इजुगु मक्का गुट्ठी लगवासकदम। उदा बड़े कोकरो बदमाश कोकरो उदा रई, उदा उदा ख़ेस्सन मोख़ा लगी। हैं? एन्ने ननी मा, एतना मोख़ी मला ख़ेस्सन बाना मल्ला। तो बड़ा जोर कीड़ा लग्गा लिया। अक्कुन अम्म मंडी बेक मंडी ओंडकन, बोथा मंडी। और थोड़ा सा कूलनुमा इसन आराम लग्गी अक्कुन। तो मक्का एरदन ले मक्का मोख़ा तुक्कल रई, निम्है तरा मक्का गुट्ठी गदरारा के मला तेंगा हले, हाँ मला। और एम्है तरा मक्का इदन ने मना हलर केरा इदा। इदा। एन्ने मक्का गे मोछ मनी, इदिन बअनर मोछ। जे एन्दरा की पता नहीं किदिक चुंदी ही की। चुंदी लेखा रई, मोछ रई। इदिक मोछा निदगिया केरा पंचा दरा। आलर गे लेखा मोछ बअनर इदिन, मोछ की एन्दरा की पता नहीं, निम्है तरा एन्दरा बअनर पता नहीं, झाबू लेखा एथरी। मत्ता चुरकी खोपा बआ होंगदर पेल्लर गही। तो इजु तरा रई, इदा एम्है एड़पा गुसन कांसी मना लगी, कांसी भी होरा लगी। तो दगेन ती बड़ा बढ़िया लग्गिया। और चैनल सब्सक्राइब नना और लाइक नना, शेयर नना अपन अपन ग्रुप नू होरमर हेद्दे। और नम्है कुँड़ुख़ भाषा, कुँड़ुख़ लैंग्वेज हुरमी चीज गे रक्षा नन्ते हुए आगे नम्है हुरमी चीजन बढ़ावना गे प्रयास नना। और डंडी गुट्ठी निमा गे ई संस्था, एम्है चैनल नू पूरा मेन्ना गे ख़क्खरो। नेकुम नेकुम अगर डंडी गुट्ठी अख़नर लबड़र भी तेंगा सकनर। बाकी अगर नीम भी अख़दर होले एंगन बाके ले निम्है हूँ डंडी एन वायरल ननोन जोन पूरा हाँ मला। तो पाड़ना के लिए तो नम्है मिलजुल करके होरमर नम्है संग, जो रई मला संगे हुरमी आदमी मिलावार की नम्है संगतन आगे बढ़ावना काम ननोत। तो दगे अदा बदमाशी नना लगी, असन कोकरो एन्दरा नना लगी। हाँ, चुट्टी गुट्ठी निजता कुद्दल के पूरा नाद नियर। तो दगे अन्ती एमा गे काना रई दोय पीखता गे इसुंग चिच्चका रअदन नी, ओ, इसुंग मा चिच्चका रअदन। पीखता गे इसुंग, पीखता गे दोय चिच्चका रअदन। तो काना रई ओन्द्रा गे एंगा गे हूँ, हाँ मला। तो दगे अन्ती एन कादन। और चैनल नू नेकुम भी नया रअदर सब्सक्राइब नना हले, और सब्सक्राइब नंदर के लिए बहुत बढ़िया। और एम्है तरा मुनगा ख़ाय, इदे जम बढ़िया झबू झबू मंजकी रई मुनगा ख़ाय रअदर मला। ईद मोख़ा गे बड़ा बेस लगी दाली गने, हाँ मा, तो ईद बढ़िया रई इदा उर्रा करी बग्गे, तो बढ़िया रई। तो चले अन्ती कादन एन इसुंग ओन्द्रा, बाय बाय, और मिलरदन एन आगे।